जो कट्टे कट्टे बांध के ल्याणे हो ना, या डोरी टोह ही नहीं पावां। अरे भाई, पड़दी हांडै है जाए रोए की। गंडासा भी धरया ही जा रहा। के बेरा कै दिन में जुगाड़ हो गया। हाँ ए। हाँ बेटा। समर लिया? समर लिया। कित चाल्या इब? कितिया नहीं, मैं तो ऐड़े हूँ, कित जाऊँ था। न्यू बता। हाँ। अपने गेहूं कितनी क होई? गेहूं? के बात बेटा, माँ पै भी हिसाब लेण लागेगा? ना, मैं तो पूछूं माँ। न्यू कहूं थी, इसे हो गए बेटा, अपणा खाण जोगे दाणे हो गए, डांगरां जोगे अर अपणे जोगे, 2 रुपयां के बिक गए, तेरे स्कूल की फीस भरी जाएगी, घर का खर्चा लिकड़ जाएगा। अच्छा। किमे दूध दाध बिक जाए, न्यू चाल रहा बेटा गाड्डा, न्यू चालैगा सारी उम्र। माँ, न्यू तो कोनी काम चालै फिर, किमे सोचणा पड़ेगा। के सोचूं बेटा मैं, हैं? मेरी तो सोचण समझण की शक्ति खत्म हो रही है। तू नहीं सोचदी तो फिर मैं सोचूंगा माँ, किमे न किमे। किमे न किमे के बेटा, तेरे लिए तो बहुत बढ़िया ऑफर है। तू अपणा बढ़िया पढ़ लिख, अपणा कामयाब हो जा, बढ़िया नौकरी पकड़ जिए, फिर चाहे तू साइड में अपणा बिजनेस भी कर लिए किमे। ना, सही है माँ, देखणा पड़ेगा, न्यू तो कोनी काम चालै। बस न्यू है, तू मेरा साथ दे दिए बस। बेटा, इसी कोई चीज कोन्या होंदी जिसमें बेटे का माँ साथ ना देवै, हैं? पर गलत काम ना करिए मेरा बेटा। देखे, तू पेट में था जब तेरे बाप ने पां पसारे थे, तेरे पै दिन तोड़े, मन्नै तेरे तै बहुत उम्मीद है, मन्नै सारी जिंदगी तेरे पै काट दी। ना, गलत तो किमे ना करदा माँ, तेरे ठेस पहुंचे इसा कुछ काम कोन्या करूँगा। हाँ, स्कूल में ना जांदा आज? ना, छुट्टी। अर बेटा, दाढ़ी कटवा लिया करना है। एक तो तेरे बाप की ढाल तेरे टेम तै पहलां आगी, हैं? इसा लाग्गै जाणू 22-23 साल का, 16-17 साल का ही। कोई नहीं, कटवा आऊंगा, मैं जाके नै कटवा आऊंगा, तू कहवै तो। बस न्यू ए थी, मन्नै तो ज्यां तै पूछ्या था, मखा पूछ ले माँ पै, कल्ली है माँ, क्यां नै बदीन होवै है। बेटा, जब जिंदगी दे दी ना भगवान ने, या जीणी तो पड़ेगी, हैं? इब हाथ पां चालै हैं, दो खुड बारणै आगै तो अपणा खा ल्या, कर ल्या। हैं? क्यों किसे पै बोझ बणे? ना, क्यां नै किसे बोझ बणना माँ, वा ए बात तेरे आली सही है। हाँ, जब तू गोदी में था, जब भी तो तेरी दादी अर मैं काम कराया करदे, तो तेरी दादी कै चोट लागी पां, तो इब काम ना बणता इतना, हैं? वा भी तेरे पै दिन तोड़ रही है। जिसकै आंख्यां आगै जवान बेटा चल्या जा, उसकी क्यूं ए जिंदगी पूरी हो जा है? ना, बहुत ध्याड़े हो जा माँ, बेरा है। अर तू उड़ै बैठा था, उरै ले क्यां कै, उड़ै नहीं बैठा पाज्या बेटा मन्नै आगै, उड़ै वहाँ बालक होक्का पीवै हैं, मैं बर्दाश्त नहीं करूँगी, मेरा बेटा होक्का पीवै है। या उम्र होक्का बीड़ी पीण की कोन्या, कामयाब होण की है। ठीक है माँ, कोन्या जांदा उड़ै। हाँ। मैं तो उड़ै एक आधी बै बिक जांदा, मखा बैठे बालकां में मखा जी लग जांदा। न्यू कहा करै, अपणे तै बड़ी उम्र क्यां बैठणा चाहिए, ज्ञान मिलै। अर छोटी उम्र क्यां बैठेगा ना, अपणे तै बर्बादी होगी और कुछ नहीं। वहाँ सिर्फ बालकां आली हरकत बतावेंगे तन्नै। अर बड्डे ठेर्यां बैठेगा ना, गलत काम तै तन्नै हटावेंगे, तन्नै अच्छी शिक्षा भी देंगे। तो बेटा, अपणी उम्र के बड्यां तै धोरै बैठणा चाहिए। ठीक है माँ। हाँ, जा, के काम जा का है, जा। अरे, उसनै ट्रैक्टर आले नै जरूर कह दिए, तेरे काका नै पाल्ले नै। आहो, कह दूँ माँ मैं। हाँ, न्यू कह दिए भाई यार, म्हारी ज्वार मेरी माँ नै बे राखी आज। ठीक है, घाल दूंगा। हाँ, आपे बोया होगा वो। क्यां पै ब्लॉग बनाऊं आज? छोरा भी काढण जोगा जा लिया स्कूल में बखत ते। रवि रे, ए रवि, उरै आ बेटा एक बै। इस पे बनाऊंगी। काकी राम राम। राम राम भाई, ठीक सै? हाँ ठीक हूँ काकी, तू ठीक सै? ठीक सूं भाई, तन्नै के टाइम लागै काकी तै बात करण का है? स्कूल में जाणा पड़ ज्या काकी, टाइम तो के, घरां रहवां, फिर स्कूल का काम करणा। फिर गाडण जोगा एतवार की तो छुट्टी होवै है। पर इतना मैं बाहर जांदा ही नहीं काकी। अरे बेटा, एक बात बता, तू मेरा ब्लॉग बनवा देगा एक? काकी, मन्नै कोनी बणाया कदे अर ना मन्नै बणाणा आंदा। फिर के माँ के पेट में सीख्या करै, सीख ले तू मेरे पै, मैं सिखा दूंगी। अर बेटा, मैं तो न्यू सोचूं हूँ, कद सी मेरा बेटा बड़ा होवै तेरे जोड़, अर माँ बेटा के घणे ब्लॉग चाल रहे हैं, उस गेला रोज बणा बणा गेरया करूंगी। ना ए काकी, ब्लॉग ब्लाग या सोशल मीडिया तै तो दूर है, मेरी माँ नै नाट रखा है मन्नै तो, ना मैं कर दां ना और कुछ। हाँ, तेरी माँ ने बेरा सोशल मीडिया का, तेरी माँ ते बताणी जरूरी है तने, बोले तू। मेरी माँ कहवै तो मेरी भलाई खातर कहवै काकी, ठीक सै नी? ए बोले बत्तड़, तू बड़ा हो गया, बालक कोनी रह्या। अक सारी बार माँ की पैड़ा पे चाली जागा। चालांगे, उसकी पैड़ा क्यों नहीं चालांगे? जद उतनी ओड बड़े कर दिए तो उसकी नहीं मानां तो किसकी मानांगे? फिर बड़ा कर दिया के शान कर दिया? दुनिया के माँ बाप करे हैं बड़ाई। मैं मेरे छोरे ने बड़ा करण लाग रही हूँ पाल पड़ोस की, तो तड़के वो मेरी ए पैड़ा पे चालेगा, जो काम मैं कहूंगी वो ही करेगा, हैं? बे काकी, मेरी माँ आगे तो उल्टी सुल्टी किमे कहने की जरूरत ना है, अर तू कहवै है तो तेरा ब्लॉग मैं बनवा दूंगा, ठीक है? बनवा दे फिर बेटा, बनवा के देगा? मन्नू बता दे, मन्ने कुकर के कहना है। दे ज्यूकर फोन ना, मैं न्यू पकड़ूंगी, मैं उन्हें सारा ने राम रमी करूंगी। तू न्यू कहिए देखो मेरी, ना तू आइए बेटा मेरे धोरे। अच्छा। और तू न्यू कहिए, हाय काकी कितनी सुथरी लागे, कितना सूट सुथरा पहरी है तू, और कित ते लाई ये सूट काकी तू? न्यू कहिए तू हंस हंस के मने। हे काकी, यो कोनी बना मेरे पे, हूँ तो तू काकी लागे, और तू काम मेरे पे ही करवावे है तू। अरे के काम करवाऊं मैं तेरे पे? गाडण जोगे तू। अपना कोन्या बस की बात काकी है, और एक ही पे बनवा लिए तू। तू चल रहा तेरी माँ की पैड़ा पे, जा, चला जा। मैं अपनी माँ की पैड़ा पे चालूंगा और तेरी पैड़ा पे कुकर चालूंगा, उल्टी से कहा तू। किसा स्याणा छोरा से, इनके घर में बेरा ना कद सी बिघन बोएंगे और कद सी मेरी बात माननी शुरू करेगा। मना के छोड़ूंगी बात तो मैं इसने। माँ। हाँ बेटा। जवार बो आई? बो आई माँ, जवार। अच्छा। मैंने तो पूरा किल्ला ही बुआ दी। जब तो मैं न्यू कहूँ, माँ न्यारी वार होगी, इब ताई ना हाली, बेरा ना कित रहगी, फिर मैं ताड़े ठाणा में ही खाट घाल के लोट गई। खाट भी बड़ी सुथरी घाली है तने। एक पांद ढीली हो रही है इसकी। मने कस दी वर रही, सारी कस दी। माँ खेत में जा रही है, आण के के करेगी? वो न्यू बोला, भाभी बोला, सारा ही बो ले। अच्छा। बोला, पानी पात बोला, मैं दे दूंगा। वो भी ले रहा था बीज, अपनी बोण जावो। हाँ। बोला, तेरा ही पूरा किल्ला बो दूं, पानी तो हांडे रहा है। ए बेटा, भगवान उसका भला करे, और घणी दुखी मत होया करे। किसे ने और ने कह दिया कर, वो बो आवेंगे, पोते ने गेल ले जाया करे। किसी बात करे माँ। बताई। इब कड़ै दुख रह रहे, दुख तो कट लिए, इब तो सुख के दिन आ गए अपने। ए बेटा, इब तो पोता जवान हो गया मेरा, इब तो माँ बेटा भी लाग के करोगे ना, जब भी दिक्कत ना होगी। ए मैं न्यू सोचूं, मैं कहा पढ़ा है, पढ़ लिख के हो जाएगा कामयाब। क्यों बेटा खेतड़ में बाड़ा? न्यू तो सै फिर कोई बात ना, एक आधी पहले ये दुखां का मारा है। दुखां का मारा तो सै, हम बैठे तो उसके सहारे, वह बात है, उसके सहारे म्हारे दिन कटेंगे, म्हारे सहारे उसके कटेंगे। अर कती काली ना मानना बेटा, इब मैं बैठी हूँ। ए माँ, तू बैठी, तेरे सहारे मेरा टेम कट रहा है, मेरे सहारे तेरा दोनों का नुआ, तू दुखी रहेगी तो मैं फिर आड़े घरां में आप दुखी हूँ। इब मैं तो घरां पड़ी रहूँ हूँ, इतना तो खेत का काम, कित गतवाड़े का काम, कित डांगर ढोरां का काम है। ना माँ, हो गया तो मेरा बेटा गाभरू। मैं 12 करके भगवान सुन ले, किते लाग जाए 2 रुपया की नौकरी। लाग जाएगा बेटा, लाग जाएगा। सारा दिन किताबां पर मूधा पड़्या रह है। फिर के करूँ, उन्हें भी दिखा है अक मेरी माँ भी दुखी, दादी भी दुखी। बताई, मैं तो बेटा आंधी होकर बैठ गई, मन्ने तो कुछ दिखता भी कोन्या। के दिखा था माँ? कुछ घर का एक आधा डगा लियो ले, खेत में तै आवेगी, मैं तो कुछ काम भी तो ना कर सकती। जो बेटा 24-25 साल पढ़ाया, लिखाया, पाल्या, पोस्या, और आँख्यां आगे चप दे चला गया। के रह जा माँ, माँ कुछ नहीं रहंदा। वो दिन कोना भूल्या जाता बेटा, कोना भूल्या जाता, न्यू मना करे। ना करे माँ। न्यू मना करे, कोना भूल्या जाता। मन्ने बेरा जिसके जवान बेटे चले जा, उसमें रह के जा है। और फिर तू के बूढ़ी होगी, तू दिखण लाग री, मन्ने आगे तू दिखते है। बताई, सारी जिंदगी तन्ने ओढ़ता है छोरा, इब ओड हो गया, इस पे खो दी कती। इसने तो बाप का मुंह भी ना देख्या। तो बताण लाग रही। शुक्र है भगवान ने, कहा करे भाजदा चोर की लंगोटी ठा गई। ए बेटा, न्यू कहूँ, अपनी बात घर के आगे, बाहर के आगे मत बताइए किसी आगे भी। अपना दुख सै सुख सै सासू बहू काटेंगे, न्यू कहा करे, रो के बूझ ले, रस को उड़ा दे है। हाँ माँ, कहण वाली तो बतेरी कह है। कहे जाएंगी, मैं नहीं कहती ना, मैं बैठी हूँ ना, मैं नहीं कहती, तो बाहर की किसे की मत सुनिए बेटा। माँ, कहंदा का के मुंह पकड़्या जा, करदा का तो हाथ पकड़ ले। कहण आले तो न्यू भी कहें के बेरा किसके सहारे टेम काट रही है, ना के हुए जिंदगी कट जाए। पेट में आस थी, जब दिन काटण लाग गई थी, उसके जाए पाछे, अर आस थी आड़े थी आ ली। पर मैंने लोगां के मुंह होंदे बंद नहीं देखे। मुँह के बदान हो रहा है, जिसका जो जी करे वो कह दे है। किसे ने साची कही है, जब मर्द ना हो ना, लुगाई का झाड़ झाड़ पैरी हो जाए। मेरे तै के बेटा लोगां ने कही कोन्या है, हैं? ना, ना, फेर नू कहे कि पेट में बालक सै, नू रुक जाएगी, प्रॉपर्टी के मारे रुक रही है, बताई। सही कह माँ। ठीक है, मका ठीक सै, या प्रॉपर्टी के मारे रुकी, मेरी बहू है, अर मन्ने बेटी बना कर राख ली, अर इब को बोल के देखो, अर को कमी काढ़ के दिखा दो मेरी में। माँ, इज्जत तै कमा के कोई ना खाण देंदा, अर बेशरम हो के खा लो, सब टलक के चालेंगे, अर इज्जत आले ने सब छेड़ के चालेंगे। म्हारा समाज आजकल बहुत उल्टा हो रहा है। घणा गंदा कती। एक आधा इसा भाग आला है, जो नू कह दे, "हाँ भाभी, कोई बात नहीं, हम थारी गेल, हाँ काकी ताई।" ना तो किसे ने कोई मतलब नहीं, स्वादा तै मतलब है बस। बेटी नू कहूँ, किसे की मत सुणे, दुनिया के रख के, के कहा करे, नसीहत देण सब आ जा, रोटी देण कोई ना हो, नू ना देखे सासू बहू के करी अर के ना करी, क्यूकर खा रही है, भूखी अक तसाई है। ना माँ, जितना तन्ने मेरा साथ दिया ना, इतना तो मन्ने लागे कोई सीधी लुगाई देती होगी अपनी बहू का। म्हारा बसे का बसा घर रह गया। जिंदगी भर दूंगी बेटा, चिंता मत करे कती भी, मरते दम तक तेरा साथ सै, किसे की बहकाई में कोई ना आऊं। ना माँ, आणा भी नहीं अब ना कती। बहकाण आले भतेरे आ लिए। बहुत आ लिए। ठीक सै माँ, तू किमे चाह पाणी पिए सत्संग में तै आके? ना ए बेटी, मैं तो अपणा लौट गई, हैं। और काम रवि आ लिया? हाँ, रवि आ रहा है, वो लोट्या दूध दाध दे दिया था उसका तो। माँ, ए माँ। सो गई थी? रवि, अच्छा बेटा, बैठ जा। गहरी नींद में सूती जमा। बेटा, रात में नींद कोना आई। सर में दर्द हो रहा था सारी रात। गोली ले लेंदी। हाँ। गोली लेकर लोटी थी, आँख लाग गई। नू कहूँ था माँ, मन्ने सोच्या है किमे। की सोच लिया बेटा? ये सोच सोच में तो तेरा गात में ध्यान नहीं रह रही। ना सोच्या कर, इब तेरी माँ बैठी है सोचण खातर। ना, उस बारे में नहीं, मतलब ये वीडियो बनाओ सोशल मीडिया पे तो सारे बनावे हैं, तो नू था फिर मखा आपे भी बनाने लग जा। हाँ तो, हाँ बेटा, वो तो बड़े बड़े कैमरा गेल्या बनावे हैं, हैं? इतना भी तो अपना कड़ै है कैमरे ल्याण का। फिर आपे फोन में बना लेंगे, व्लॉग बना लिया करांगे आपे दोनों माँ बेटा। ना बेटा, देखे सबके फोनां में जावेगा, सब ने मेरा मुंह दिखेगा, हैं? इब तो मैं पल्ला करके लिकड़ूं गाल में कर, फिर मेरा सब ने थोबड़ा दिखेगा, क्या अच्छी लागूंगी मैं? फिर माँ ये भी तो रुपये और भी तो कमावे हैं, घरां बैठे रुपये कमाण लाग रहे। बेटा, काम कर लो, पर इज्जत का कर लो। हैं? पर आपे कौन से उसे किसे बना, आपे तो बढ़िया बना करांगे। बढ़िया तो बनावांगे, या बात तेरी मान ली। काम का कोई भूंडा अच्छा नहीं होता, सिर्फ इज्जत आदमी ने देखनी चाहिए, हाँ इसमें इज्जत है, बना के रखनी है अपनी। और देखे मैंने तो वो देखी, वा तेरी काकी नहीं है, हाँ। अमित की बहू, हाँ। वा दिखावे थी मेरे तै। ये बेटा जमाए, मैं तो इससे तो अच्छा फांसी खा जाऊं। इतने भूंडे भूंडे माँ बेटा के इसे इसे वीडियो बना बना के रहे हैं। हाँ, बनावे, वा भी मैंने देखी थी एक दिन। ये बेटा, वा तो कोना बनांदी, पर और भतेरी बनावे हैं। जमा छक्का भूंडी, इसे छोटे छोटे तो लत्ते पहर ले, ना उनका शर्म, किते पानी में भीजदी, किते किते रे, कदे किते। नहीं बेटा, इज्जत की रोटी खा रही हूँ। 16-17 साल हो गए तन्ने पालदे ने, और पाल दूंगी 2-4 साल, फिर पढ़ लिख के अपना नौकरी लाग जाइए बेटा। उसे कुसे कोनी बनांदे, आपे तो इसे बनावांगे, सारे देखे। आपे फिर बेटा, क्या जरूरी है, सबके चालेंगे वह। चाल पड़ेंगे चालना तो माँ, तू बनाओ तो गल्ला है। ले बेटा, मन्ने ना तो कदे फोटो, मन्ने तो कदे अपना फोन में तन्ने देखी हूँ मैं कदे फोटो उतारदी। मन्ने तो इन चीजां तै अजीब सी एलर्जी है, ठीक है। और आदमी बराबर में खड़ा हो ना, तो लुगाई किमे काम करे तो बात भी ना उठे। और मेरे वर्गी ने तो 70 बात कह देंगे लोग। जब तेरा जी करे ना, तू बना ले। अर बेटा, इसे बनाइए, को मन्ने लिकड़दी बड़दी ने न्यू नहीं कहो, अक तेरा छोरा इसे काम करे। ना, कुछ और ना बनाऊं, बनाऊंगा तो बढ़िया ही बनाऊंगा माँ। हाँ, बना ले बेटा, तेरा जी करे है तो। अब बना लूंगा मैं। हाँ। तू टाल कर दिए, तू नाटे है तो मैं बना लूंगा। बेटा, मन्ने वो कोई दिक्कत कोनी, बस न्यूए है। अक मन्ने ना तो करणा आंदा अर ना कदे करया। अर लोग गलत नहीं कह दे, बस। ना, ऐसा कुछ कहूँ ना माँ, दो आदमी आए कन तन्ने कुछ कहूँ। अच्छा भी ठीक सै, जुकर तू कहेगा ना, न्यू बना लिया करांगे, ठीक है? ठीक है माँ। जा, उसमें घिया का वो बनाया था हलवा, और फ्रिज में धरा हो, सीली सीली बर्फी सी काट रखी, खा ले तू, खाया कर राजी होकर। मैं लोट लूँ दो घड़ी और। हाँ, लोट जो माँ। बेटा, भैंस बांध दिए भीतर, तेरा भला होगा। मैं न्यार नूर कर रखा है, तेरी दादी का पाँ पै पाँ टेक देगी, वा गाँव तै घणी है। कोई नहीं, मैं बांध दूंगा दादी। और तू पड़ता हो तो मैं बांध लूंगी लाडो। ना, मैं बांध लूंगा माँ, तू लेट ले थोड़ी बहुत दाण। ए राम, ए राम रे, दुख के दिन कटे, सुख के आओगे। तो हो गया बेटा गाभरू ब्याण जोगा। आजा, साइड चल। रवि? चुप। कुण सा है छोरी? ब्याह कर लिया। बावळा रहा तू, ब्याह कर लिया? उम्र देखी है तन्ने तेरी? अरे पोतड़े तै बाहर तो लिकड़ ले ब्याह करण तई। फिर म्हारी बात हो गई थी, मैं ये व्लॉग बनाया करदा नी इसके जरिए। न्यूए व्लॉग? या मेरी वीडियो देख्या करदी। न्यूए व्लॉग बनाने की को था तू माँ ने, हैं? अरे शुक्र है तेरा बाप मर गया ये दिन देखण तै पहले। तो मैं शर्म लिहाज बेच खाई तन्ने रे। अरे पेट में था जब तू, जब पाण लागी थी मैं तन्ने, और लोगां के ताने खाण लागी थी। आज तन्ने मैं जिंदे जी मार दी छोरे, आज मार दी तन्ने मैं कती। पर मन्ने कौन सा गलत करया माँ, मन्ने ठीक के करया। किसी की छोरी भजा के लेना बहुत गलत है। कल बाळ हो जा, बेटी हो जा, उसने को भजा के ले जा, के इज्जत रह जाएगी आदमी की? फिर माँ तेरे सहारा लाग जाएगा मखा। मेरे ने कोनी सहारे की जरूरत है। जब तू पेट में था, जब सहारा कुण दे था? अगर मन्ने सहारा चाहिए था ना, उस टाइम पे ब्याह कर लेती मैं। घोट के तेरा गला उस टाइम में। फिर माँ इब तो कर लिया मन्ने। और उम्र के है तेरी? कितना कमा के खुआओगा इसने? हैं? और माँ, तू इतनी टेंशन क्यां तै ले रही है? अरे मैं टेंशन भी ना लियो रे, तन्ने जमा इज्जत खो दी। जो इज्जत हमने सासू बहुआं ने सामने सामने आड़े ती आ लिए, अरे तन्ने एक मिनट में सारी खो दी। और खेती में बेटा मैं तेरा पेट भर रही थी, इसका भी भरूंगी, हैं? अरे टेम आवो जब ब्याह देंदी मैं, के तन्ने कुंवारा राखूं थी, अक भीत में चढ़वाऊं थी, जाए रोए। के कर दिया यो तन्ने? तन्ने तो इसा रायता पिला दिया, यो क्यूकरे भी समेटण में ना आवे। माँ, कुछ रायता कोनी मिलांदा मैं, ठीक सै नी? अर अपना पढ़ाई है, पढ़ाई इब्बे छोड़ दूँ अर मैं लाग जूँगा कमाण। आज ते मैं तेरे ऊपर नी आंगा ला रही थी रे, हैं? पर लाग रहा यार माँ, इब कमाण लाग जूँगा, अर नी उसकी क्या हट है, यूट्यूब पे अपना लाग रहे कमाण, उस पे कमाऊंगा, उस पे अपना। सारी उम्र रोटी दे दे कर, के बेरा चल ना चल है। बेटा, किमे नहीं धरे इन चीजां में, इवे भी छोड़े इसने, इसका करा किमे नहीं बिगड़्या है। ना माँ, इब तो कुकर छोड़ दिया। तन्ने कोनी बेरा मन्ने किन दुखां ते पाल्या, मैं तेरा गा छोड़ू। ना माँ, हाथ ना जोड़ा, दुखी ना होने देवां आपने। इतनी उम्र के है, उम्र तो देख लो, उम्र गेल होया करे सारे काम है। फिर या ब्याह करने की उम्र कोनी बेटा तेरी। मैं तेरा गा जोड़ू रे, मेरी इज्जत रख दे रे। ना माँ, तो क्या ना जोड़ा। पर इब तो ले आ माँ, इब के इलाज सै? मैं कहण लग रहा, कमा कमा खुआऊंगा तमने। काल ती तो तन्ने कुछ करना नहीं आवता, आज तो हमने कमा के खुआओगा रे। माँ, तू इतनी टेंशन ना लेवे, ठीक सै, मैं आपे कर लूंगा। हे राम, के ये दिन देखण ती जो आई थी मैं तन्ने। काश मन्ने उस दिन अपने घर की बात मान ली होंदी। अरे इसने गिरवा कर अपना दूसरा घर बसा लिया होंदा। के माड़े भाग फूटे मेरे। सारी जिंदगी तो मन्ने रंडापा काट्या। अरे मेरे छोरा ने ये दिन दिखा दिए। लोग न्यू कहेंगे रांड का सांड सै, दाब्बे कौन दे। मैं तो जिंदे जी मार दी छोरे ने कती। के तो इज्जत अगले की छोड़ दी, के म्हारी छोड़ दी। उम्र नहीं और नहीं। देख नादानी में कितनी बड़ी बात कर दी छोरे ने। अर न्यू कह माँ दुनिया ब्याह करे। अरे दुनिया के जेळां में भी सड़े सै। छोरी घरक्यां ने देखते ही बदल जा, जा छोरी बदलगी तो मैं क्यां के सहारे रहूंगी रे, मैं जिंदे जी मर जाऊंगी रे। हे राम। इसते माड़ा दिन तो मुझे मेरी जिंदगी में कुछ नहीं लगता। पुष्पा, बेटी नू क्यों रोवे है? माँ, हाँ। के सिवाय रह भी के गया अपने धोरे? बात के होगी, नू बता पहले मने। माँ, हाँ? आज ना अपने पायां तले धरती, ना सिर पे आसमान है। बेटी, के हो गया रवि का? उसका तो कुछ नहीं हो गया, मेरे पोते का है। बेटे ने तो मैं झेल गई थी, पोते का कुछ हो गया तो मैं तो कति जिंदे जी मर जाऊंगी। मन्ने बात बता दे, के है? होया ए तो कोनी, बीच में टणा मरया ए तो कोनी, मर जांदा तो न्याल हो जांदे। आज किसे की इज्जत ना कुचल के अपना घर बसाण चाल पड़्या। री माँ, वो छोरी बचा ल्या किसे की। आज उस छोरे ने मैं जिंदे जी मार दी। आज उसने साबित कर दी कि मन्ने बाप का बाल किसे होया करे बिगड़े। मन्ने इतने दिन तोड़े उस छोरे पे, समझा समझा री रे बेटा, किसे की बहू बेटी ने ना तकिए रे, किसे की बहू बेटी ने ना तकिए, वो एक काम कर दिया छोरे ने। हाय, छोरी ने बचा ल्याया। हाय, इसा के चाला कर दिया उसने। छोटा पेट में था जब मरया था उसका बाबू, वो तो संभल गया था, इब क्यूकर संभालेंगे? अरे कित का छोरा था भाई, तो भला के बाड़ कूदा था यो। मेरे आगे बताओ, मैं इसने भी ब्याह देंदी किते ना किते हाथ पां जोड़ कर। ब्याह देवे, बताओ किसकी ने ल्या है? बेरा नी मन्ने तो, ना तो मेरे आगे बता री, कमरे में बैठे ऊपर दोनों जने, मैं तो ऊपर चढ़ने की हिम्मत नहीं हुई। फिर मैं तो तले की तले आकर रोण लागी अपने भागां ने। रो मना बेटी, रो मना, रो मना। क्यों ना रो माँ, यो राम क्यों ना टूट के पड़दा? और कितनी को दुख झेलूं मैं? म्हारे कर्म में दुख है, हमने देखना पड़ेगा यो। मैं के मुंह दिखाऊंगी लोगां ने, मैं नू क्या कहती, मेरा रवि इतना समझदार, इतना समझदार। कोई बात ना, मैं भी, कोई बात ना, ब्याह के ल्या है ना, मैं भी 15 साल की थी, तेरे सुसरे का जब ब्याही आई जब। माँ, वो दिन और थे, इज्जत ते ब्याह के तो ल्याया था, ये तो बचा के ल्याया, इसमें हमारी के इज्जत रहेगी? नू कहेंगे, ना तो दादी ने दाब्या, ना माँ ने दाब्या, खुला छोड़ दिया। कहने दे, अपना छोरा लेके आ गया ना, ठीक ठाक आ गया। इब दादी ने कुछ कहे, हमने क्यों किसी की सुननी है? सुथरा ढाला घर बसा लो बस ये। माँ, के घर बसावेगा यो? अरे सेवा, उसने माँ बापां की इज्जत नहीं देखी, बस की गेल आगी मुंह उठा के। जा माँ, देख ले ऊपर बैठे। जाऊँ हूँ, देखूँ हूँ उन्हें भी। मन्ने नहीं बेरा था मेरे इसे कर्म फूटेंगे राम है। तू नू कहा करे दुनिया 12 साल में कुरड़ी की फोड़ है, मेरी तो 17 साल में भी दुख नहीं कट्या, मेरा तो 17 साल में भी दुख नहीं कट्या। देख स्याणी, ये माँ है नी, थोड़े दिन में आपे मान जाएगी। और माँ तो मानेगी, माँ ने बेटा भूंडा थोड़ा ना लागे, अगर बेटा अगर बसदा देख के कौन राजी ना होंदी। हाँ, पर वहाँ तो ये बेचारी शुरू में तो सारे ही कहंगे, कौन कोनी कहंदा। हैं? इबे एकदम बेरा पट है। अब हाँ, ठीक है, चुप बेटा। ठीक, मैं तो ठीक बैठ जाऊंगी। बेटा। हाँ माँ। तेरे तै कदे कुछ नहीं मांग्या। तेरे पै आज एक चीज मांगूंगी, दे देगा तेरी माँ ने? देख, कितनी झोली कर रही हूँ बेटा। ना, झोली तो क्यां ने करां माँ, बता दे के चाहिए तन्ने। इस बेटी ने घर छोड़। माँ, घर छोड़। हाथ तो क्यां जोड़ां माँ, फिर घरां नू कुकर छोड़ आऊँ? मैं जाऊंगी, मैं छोड़ के आऊंगी। नहीं, जद ब्याह कर लिया, सारे काम हो बेटा, ब्याह करने की जब थारी उम्र हो जाएगी ना, जब मेरे बेटे ने जमा के ढोल नगाड़ा तै ब्याह कर ले आऊंगी, पर उम्र कोनी बेटा। Our new किसी की छोरी बचा के लानी बहुत बुरी बात है। तन्ने कोनी बेरा, यो समाज म्हारे मुंह में गोबर देगा कते। इब मैं ले आया, इब रख लेना थी। एक बार जा तो आण दे मन्ने, बात तो कराण दे। बात के कराऊं माँ, जब तू भी देख ले, जब ले आ तो अपने बस। तेरा घर बता दे बेटी मन्ने, कड़ै है। माँ, मैं ना जाऊंगा राई। क्यां तै बेटी? ये दो दिन का प्यार माँ बापां तै ऊपर हो गया के? हैं? तन्ने बेरा है मन्ने क्यूकर पाला? ये मेरे पेट में था जब इसका बाप गया था। फिर मम्मी, बाप तो मेरा भी ना है, मेरे भाई है, माँ है। फिर तेरे भाई माँ है, तू तेरी माँ ने कितने दुखां तै पाली होगी तू, अर आज तू उसने न्यू छोड़ के आ गई। बेटी, एक लुगाई ने अपने बालक क्यूकर पाला है, कितने औखे हो जाए, कितने सैले हो जाए, मन्ने पूछ के देख। मेरे तै बढ़िया इस बात ने कोई नहीं जानदा। मैंने सारी जवानी अपनी इसके ऊपर बिता दी। मेरा बेटा स्याणा होगा, मेरा बुढ़ापा का सहारा होगा। मैं तो माँ तने दिहाड़े भरे हैं, मैं उनकी तो कंधा इतना ना करया, मेरा तो बतेरा कुछ करया है। फिर माँ मैंने कुथाई बाएगी तो घर बसा बसा। फिर एक बार मैं घरां जा आऊँ इनका, मैं बात कर आऊँगी इसके घर के गेला। हम थारा इब्बे ब्याह कर देंगे, पर इज्जत तै ब्याह ल्यावांगे, इसकी भी इज्जत रह जाएगी और तेरी भी रह जाएगी बेटा। हम भी गांव में मुंह दिखाने जोगे रह जावांगे। देखे, किसे ने नहीं बेरा बेटा। ले माँ, तू इतनी कहवे है तो जद जा आऊँ मैं। जा आ तू। बेटी, मैं तेरे घर का एड्रेस बता दे के। ठीक है, बता दूंगी माँ, फिर रोवे ना, हम तेरी खुशी खातर कुछ भी कर सकते। ठीक सै, थाम बैठ जाओ इतने, और वो पर्ची पर लिख के दे दे बेटी, मैं जाऊंगी। ठीक है, मैं दे दूँ। देख, कितनी टेंशन है। कोई ना, मैं जाऊंगी। जे मान गए तो ठीक है, नहीं अपना देख फिर बस हो गई। सोचे तो अपनी है सारी, और की तो कौन सोचदी इतनी भी। भड़क सै क्यों, कल्ला छोरा हो गया, या भी नहीं सोचा कदे किमें हो जी। ते माँ के गैल तू भी बग जे कर, आराम से ते फिर ते दादी बच्ची भी। माँ के बच्चे जाया हो गया आपे, इतने कोनी होते। मन्ने कोनी इसे काम में ले जा करते। मन तो किमें भी मैं थोड़ा बहुत भी गलत करदा, जद भी न्यू कहंदे, बेटा, यो काम ना करिए। के सोची बेटा फिर तने? के सोचूं माँ? घर क्यां ने तो उसक्यां ने कह दी, अगर जो म्हारी इज्जत ने खराब करके जाड़ा तै चली गई, तो म्हारा ही उस तै कोई रिश्ता नहीं रहा। जो थाम राखो तो राख लेना, किते मार के कुआ जोहड़ में बगा दो, हमने कोई मतलब नहीं। ना बेटी, न्यू क्यूकर कुएं जोहड़ में बगा देवे, फिर राख ले। हैं, म्हारी इज्जत सै, our new की न्यू इज्जत रुक जाएगी। फिर तो माँ रखनी पड़ेगी, और किमे इलाज तो कोनी। जो इज्जत का नाश होना था, हो लिया, सारा गांव में थू थू हो रही है। ओली बात है, इब सुथरा ढाला, इब भी बालक सुथरा ढाला अपने घर में हम रखेंगे इज्जत तै, और इज्जत तै रहेंगे तो बेटा कोई कुछ नहीं कहवे। माँ, सोच समझ के भी तो करना चाहिए छोरा ने। बालक बुद्धि थी, हैं? ताई बालक बुद्धि थी बेटा, इसमें कोन्या बालकां ने वाए बात है, क्यां का ज्ञान कोन्या। पर माँ, एक बात का तो मन्ने बेरा पट गया। न्यू कहा करैं अक आदमी जिंदे जी मर जा, मैं इस राम ने दो बार जिंदे जी मार दी। कोई बात ना, जब इब वो हो गया जो हो गया, इब तो वाए बात है, इब राखने तो पड़ेंगे। इब रानी जाई ने किसका काढै, कित काढै, सब तो भूंडे फेर कहवा जाएंगे। माँ, मन्ने न्यू कही, मखा हम चार आदमी आके ब्याह ले जावांगे, थारी भी इज्जत रह जाएगी, म्हारी भी रह जाएगी। इसका बाहर छुट देन बोले, आड़ा आगी ना, वा पां टेक दिए, उसकी बोटी बोटी कर देंगे। और गेल उस छोरे के जुणसा लेके गया था, मैं तो हाथ जोड़ के आगी, मखा ना तो बस का थारा, ना बस की मेरी, इसा काम ना करियो। देखे, मैंने तो न्यू न्यू दिन तोड़े हैं अपना छोरा पे। बोला, ठीक सै भी, गलती उनने करी है तो भुगतेंगे आप, म्हारे नहीं बढ़ जाएगी वा जिंदगी में कदे भी। बता, सारी उम्र के छोटी हो माँ, क्यूकर सर जाएगा घर परिवार बना। ए बेटी, इब दिखा यो भोला हराम है, टाइम पे सारे दुख याद आवे, सारी चीज याद आवे, हरकत ही। इब उनने तो जवाब दे दिया, इब हम क्यूकर दे दे? यही तो मरा गई माँ। मेरी माँ भाभी न्यू कहदा, भाई लिकड़ जा आड़े तै, कित्ते ले जा, कड़े ठोकर खांदे हांडेंगे। ना कित हांडेंगे। हैं? करना तो अरे भाई बात सही, यो 5-4 महीना में उतर जाए यो भूत। अर फिर वे मारे मार रोवे हैं, बहुत देखी मन्ने रोंदे। अक हाय म्हारे भाई एक बार फोन नहीं कर ले, मेरी माँ एक बार मेरे तै बोल ले ले, मेरा बाबू मन्ने एक बार शकल दिखा दे, हैं? इब नादान बुद्धि में इन्ने गलती तो कर ली, फिर पछतावेंगे, और वा भी पछतावेगी फिर। पछतावेगी माँ, पछताना फिर तो न्यू कहा करे, जब चिड़िया खेत चुग जा, पछतावा कर सका और के कर सका। फिर के रह जा, कुछ भी कोन्या। कुछ नहीं रंदा पल्ले। कोई बात ना बेटी, भी आई बात है, सुथरा ढाला बालकां ने समझाओगे, सुथरा ढाला रहेंगे, हैं, रवि भी कमाने लाग जाएगा। ए माँ, ठीक है बेटा। पढ़ेगा तो और भी पढ़ा लूंगी मैं तो। अब और दिहाड़े भर लूंगी 5-4 साल और, के बेरा यो कामयाब हो जा। इसने तो कर दिया जो कर दिया, मैं तो माँ हूँ। कोई बात ना बेटा, मैं तेरी गेल्या हूँ। माँ, तू तो पहले भी थी, आज भी है। कोई ना, बालका पे जो गलती हुई ना, उसने माफी दे दे। अरे कोई ना, मैं तेरी गेल हूँ, जुकर तू कहेगी ना, मैं नू करवा लूंगी तेरी गेल लाग कर। ठीक सै माँ, जुकर तू राजी, मैं तन्ने भी राजी हूँ। बस बेटा, कोई। गाम का भी कती रात तोड़े कर रहे। अरे, तनु ने गोबर तो पाथ्या है ना, मैं तड़के गेर के गई थी। तनु, तनु ए, ए तनु। क्यों रे माँ, क्यां टटान लग रही है सवेरे? एक तो सवेरा कोनी हो रहा। क्यों रुक्के में रुक्के हो रही है? दोपहर का टाइम हो रहा कती। फेर के हो गया, दोपहर हो रहा तो? यो गोबर बेटी मैं तड़के गेर के गई थी, पाथ्या क्यां तै कोनी, सूख गया कती। मेरे भरोसे गेर के गई थी, पाथ जांदी। यो सारी लुगाई जां थी, वो रुक्के मारन लागी थी, वार हो थी, सारा कर गई थी, एक गोबर तो रह गया। लुगाई सारी काम करके जावे है, तेरे एक तरियां सवेरे उठदी जांदी कोनी है। अरे तू बोला क्यों करे, मैं तने कई दिन तक देखूं, ओली सोली बोलदी। मैं तो ठीक बोलूं हूँ। रवि कित जा रहा है? मन्ने ना बेरा कित जा रहा, अब सवेरे लिकड़ के जा रहा। ये तू तनु सोचा, मैं तो बदीन होली गल्ला इसने भी कर जुकर मैं हुई। हाय, मैं तने क्या मैं बदीन कर रही हूँ बेटी? मेरे जितने दुख तो मैं तनु कहूँ भगवान दुश्मन मन्ने ना दिखावे, जितने दुख मन्ने काटे हैं। ना, इब मैं दुख मन्ने दे दे, मेरे पल्ला बांध दे उन दुखां ने। बेटी ना, मैं ना बांधती तेरा पल्ले। फिर अपना काम आप कर ले कर, मेरे तै कहने की जरूरत ना है। ठीक से भी ना कहंदी, नू कर एक बाल्टी पानी की लिया, अब मैं पाथ दूंगी इसने, जा। ले, इसका हाथ है, राम ने पैर भी दे रखे, ले अपने। पड़न दे 2 मिनट। कर बोल ले तू। जमा सर पर कराई कर ली इसने तो। छोरन भी नहीं सोची कर के रहा। ये दिन देखने बाकी रह रहे थे बस। ले मैं ल्याऊं बाल्टी पानी की, पाथूंगी और नू के सुखाया जा गोबर। सारी चीजां गोसे चाहिए। कीड़ा लग गया ठींडा में तो। बेल तो बतेरी लाई थी, जानी है थोड़ी, घर जोगे तो बतेरे हो जाए थे। ये कीड़े और लागण लग गए जाए रोए के। जमाए बेगन। पुष्पा, राम राम बेबे। ज्योति राम राम, आ जा। ठीक से? ठीक से। के करे है? ये टिंडे तोड़ू थी, कीड़े लाग रहे से पर घणे। के बेचण बेचण खातर बो ली क्या सब्जी? आए घर घर का काम चल जाओ थोड़ा है, बोचण में के हो रहा है? मखा बेच तो देओ किते, दूर लग ला रखी थमने भी। ना, ये घर घर जोगी हो जा है, और के करूँ? आए तने छोरा ब्याह लिया, जिक्र भी ना करया। आए, छोरा तो घणे दिन का ब्याह लिया बेबे, तने आज सोधी आई। फिर आण की कई बार सोचू थी, मखा आपे याद कर ले, आपे याद कर ले, तने याद करी कोनी। आज आए गई माथा सा पीट की ने, मखा चालू। क्यां तो माथा क्यां तो पीट का आई? माथा नू पीट के आई बेबे, उदन मन्ने रवि राह में टोक दिया, इसा जवाब सा दे के न चाल पड़ा। उदन पाछे मैं के बोली ढेड ने, मैं तो बोलू भी कोन्या और मैं तो थारा आई भी कोनी उदन पाछे। के जवाब दे दिया इसा? मैं तो ढंग की ये बात बताऊं थी, मखा रवि ब्लॉग बना लिया कर मखा। और तो नू बोल्या, काकी मेरी माँ के बारे में तो उल्टी सीधी बोले ना, इब उसने माँ की इज्जत कोन देखी, जब जाके ना छोरी ने लिया आया है। बेबे, उसका के खोट सा, आजकल तो सब करा है यो काम। ना, ये जमा एक खोट कोनी। आगे फिर पोता पोती होनो, उन पर भी यो काम करवा लिए, क्यों खर्चा लावा फिर तो दौर ते। ज्योति, नू कहा करा, एक आदमी दुखी हो ना, उसका दूने दुख के ना मारने चाहिए, हैं? यो राम देखा है, तने बेरा है, कुण किसका बस का है। आजकल खसम बस के रह रहे ना, को माँ बाप बस के रह रहे ना, को औलाद बस की रह रही ना, हैं? तू तो नू कहा कर दी जगह जगह के मेरे छोरा बरगा तो छोरा है कोनी, या बात क्यां तै कवे है? और तेरी तो बहू भी घणी सुपात्र आ रही बताई। सुपात्र है बेबे। हाँ। जिसी भी है, ठीक से अपना घर में है, हैं? सही है, दूसरे का घर का कलंक लाया, अपना अपना घर भर लिया ठाडा। वो नू कहा करने ना, हल्दी लागी ना फटकड़ी और बहू घर में आण पड़ी। किमें लाग गया ना लुग गया, के सबका तो खा खा के ना बैठ जाओ, किसे का मीठा मुंह भी ना करवाण जोगे होए। न्यू जाणू, बुढ़ी मरर सतरमी करर तो बुलावर, तो इसका बेटा पहले खत्म हो रहा है। फिर कित सतरमी करो थे थम, थम तो हलवा भी ना बनाओ। हाय, म्हारा सतरमी करण का मुंह है। नू तो देख ले, हमने किन दिना में दिन काटे हैं, हैं? इसी बात करण लाग रही। आ किसी के घर में खा के जाना ही बड़ी बात हो है। फिर बेबे, देख, थारा छोरा ब्याहण का मुंह था, तो छोरा के तने चाबी भर दी, वो कोर्ट में ब्याह की ना आ गया, हैं? इसा कोई माँ बाप कोनी बेबे, जो अपना बालक ने इसी शिक्षा देगा। नू कहा करे, जिसके फूटे करम, उसे न बेरा लागे है। थारे तो घणे करम फूट रहे हैं बेबे। तुमने बहू बाड़ क्यों कर ली? नू तो देख दे, उसके माँ बाप पे के बीत दी होगी। मैं गई थी, उसके माँ बाबू नाट गए घरां बाड़न तै। फिर वे तो नाटेंगे, वे क्यों रखेंगे? कलंक लाया ही जब। कोई बात ना जीजी, जब करम में हमारा किसी के जूठे हाथ कराने होंगे तो राम सुनेगा, जब बालक होगा जब करा देंगे। देखण लाग रहे हो लक्षण बालक बुलका के तो, दूर लग रुक्के लागण लाग रहे हैं थारे घर के तो। पहले तो न्यू चर्चा होया करदी गाम राम में, अक भी बल्ली की बहू इतना काम करे, बल्ली की बहू ने घर बसा लिया, बल्ली जाए पीछे न्यू थमा लिया, न्यू थमा लिया, छोरा ने जमा बेड़ा गर्क कर दिया, अर बहू उसकी भी लागदी आगी किमे न किमे। बेबे, तू पड़ोस में भीत के भीत लागे, सारी बात सुणे है, किसे आगे कुछ ना कहिए। न्यू कहा करे, घर की भीत घर में ही पड़ जाए ना तो अच्छा हो, पड़ोसियां के रोड़े खंडदे अच्छे ना होंदे। अर देखे, तू भी घर परिवार आली है, तू मेरी मजबूरी समझ सके है। तेरी मजबूरी मैं सारी समझूं हूँ बेबे, ठीक सै, मन्ने क्यां ने किसे आगे कहनी है, मैं किसे आगे कोनी कहूँ। बाकी जिसा तन्ने कर्म करे थे ना, उसे क तेरे बालक लायक कोनी लिकड़े, अर तू इब्बी दाबे है दाबे, दाबी जा दाबे, आगे तन्ने दुखी करेंगे ना, तेरे मारेंगे ठोकर, जब बेरा लागेगा तन्ने। कोई बात ना बेबे, जो ठोकर किस्मत में होगी तो ठोकर खा जा लेंगे। सूं बेबे, वार होवे है। सही कह, ठोकरें खाणी बाकी रहगी और के रह गया किस्मत में। बेरा नी के के दिन देखणे बाकी हैं। टिंडे तोड़ लूँ, साग बना लूँगी। या तो बेटी बहुत भूंडी बनी अपनी गेल्या, बेरा ना के काली गऊ मारी थी। हैं, उस छोरे ने ब्याह तो कर लिया, वा बहू तै भी वो होगी कती ए। माँ, अपने कर्म खोटे हैं, किसे का दोष कोनी। बोल दहेज में न्यू आज कर मारणा खा गड़ा करे। अर के मजाल बोल लूँ, न्यू कहेगी तेरे की ढाल जिंदगी जीनी है के मन्ने? हाँ। हाय मेरी जिंदगी मन्ने कितने दुखां में काटी, मन्ने बेरा है, हैं? अर देख वा किसी सर पै आवे है, अर कितनी मीठी बोल रही थी, घरां छोड़ दे, घरक्यां ने भी धक्के मार दिए, जब भी मन्ने तो न्यू कह दी, बेटी कोई बात ना, राख ले। अर फिर भी वा इतनी वो होगी, देख। के करां माँ, अपने कर्म खोटे हैं। न्यू कहा करे, जब कर्म खोटे हो नी, जब सब किमे भारी हो जाया करे। कती हो गया रे, और इस तै बत्ती के होगा? बता, इब के करां, इब के करना चाहिए बेटा, इब तू बता दे। के करांगे माँ, हो गए चुगले पूरे? सासू, वो एक घंटा हो गया, ऊपर तै चपड़ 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 थारी आवाज जाण लग रही। के बात होगी, इतनी क्यां तै छोह हो रही बेटी? तमने काम कोनी? काम ही करके बैठे थे सासू बहू, के बात होगी? और तम बड़े तौले काम निबेड़ो, थारा तौले काम निबड़ जाए, तम बात भी कर लो। के हो गया फिर? न्यू बता बात। ऊपर में सारे डोबरे नुए पड़े, सारे के सारे जूठे। मांज दूंगी, इतनी ताती ना होवे। कल ने मेहंदी है, फिर उन्हें कट्ठे करे जा। ना, आज ए मांज दूंगी। आई, या कासन मांजेगी भाई? क्यां तै दादी, इसके हाथ दुखे हैं? हाँ, कती दुखे है। माँ। जे तेरा जी ना लगता तो तू मांज ले। बता ई, मैं मांजूंगी? हाँ, मांज ले। तेरे घरक्यां ने ना धक्के मार दिए थे जब मन्ने अपनी बहू तै न्यू कही थी, बेटी ओट ले। माँ, मन्ने काम चाहिए, चाहे तू कर अर चाहे या करो। माँ, जब हमने इतना काम करया, हम इब भी कर लेंगे, इतनी ना हो करे, तू चुप रह। ये मेरे आगे टेसुए ना दिखाओ। तू जा ऊपर, तू न्यू कर सत्संग में चली जा, मैं अपने आप संभाल लूंगी, जा। कोई जरूरत ना है सत्संग में जाने की। चुप हो जा। खेत कानी हो ले। किमे तो शर्म कर ले बेटी। के शर्म कर ले? आए जमा के सर पर का पानी भेज दिया तन्ने तो। और ये शर्म बतेरी थारी। न्यू नहीं बोल्या करदे, बड़ी है वा घर की। बोल रख्या जाएगा, उन खोलियां ने पानी प्या ले, ऊपर तो डोबरे पड़े, डोबरे मांज ले। नासे लोग तो बैठ गए तो। सारा दिन सोकण छपकी बहू कदे। घर की बात घर में रह जा, न्यू सोच सोच कर लाग रही हूँ। अर छोरे नै बेरा पट गया तो के होगा? बेरा नी कद सुख का टिकड़ा खाइए। तो लागे मैं न्यू रो रो मर जाऊंगी, भगवान मेरी सुनाई कोनी। छोरा आया जब न्यू सोची थी, ठीक इसका सारा टाइम कट जाएगा। के बेरा था, पुष्पा साची कही है, दुखां के पन्ने पलट पलट के देख ले। ए राम रे। छोड़ तो दे फिर। अरे, के हो रहा है? धर दे माई दी गोबर में। के हो रहा है यो? जगह लगी। के हो गया? न्यू भी पूछे ना, बरकन है। बरकन है? बर के बर, बर कुछ नहीं रखा, ठीक है। मन्ने सारी बात बेरा है। छोरे, बात के सै? क्यों तंगालन लाग रहा? क्यों इज्जत खोन लाग रहा? तंगालन माया के काम करे है? काम नहीं धाम कर दिया, ऑर्डर और चलान लाग रही है, बता, खड़ी खड़ी। बतेरा करे बेटा, सारा दिन काम बतेरा हो जा घर में। आहो माँ, मन्ने बेरा तू मेरे लेन लाग रही, मेरी दादी ने मेरा सारी बात बता दी, ठीक सै। फिर बेटा, इब के करेगा? के कोन्या इसी जरूरत के, मन्ने इसे न्यू दुख देखने होंदे, मेरी माँ देखने लाग रही है। बेटा, उल्टी बात नहीं करया करते, समझ गया? इब कर ले ना चुप, बड़ो हो जाए बिना, भर दिया जद तो धनुआ ने लेके। मैं तो कड़िया नहीं बड़ो रखा, अर घणी उल्टी ना बोल, नहीं मारूंगा। छोरे, दिखा मेरा थप्पड़, मुंह पे नहीं आओगा, समझ गया? फिर इतनी दिखता कोनी माँ के साबत उम्र तो हमने दुख में काटी है। अरे इब्बी, फिर सुख के होया तेरा ल्याई का? कोई बात ना, घणा ओळा ना बोल, सहज सहज अपने आप सीख जाएगी। मन्ने तो नादान बुद्धि है। ना, मखा ठीक सै, मेरी माँ भी दुखी हो रही है, मखा उसका सहारा लाग जाएगा। नी मन्ने को शौक कोन था कि मैं इब तै पहला प्रथन मेरे भी के हो रहा था। डट जा, मेरे तलाक की सब तै पहले तो तन्ने मेरे जख्म लग गया था, खुद अड़न जमा लेके कसी, हैं? टेम तै पहले पत्था करके बैठ गया। ये भुगत ले अपनी बुआ ने, इसने बोला ही गया अड्डी, ये इसकी गेल ऊपरा तले होकर गाम में जुलूस काढ दे तू। अरे जुलूस तो माँ है नी, अपने कोनी, इसके लिकड़ेंगे जुलूस तो, ठीक है। अरे तो लिकड़ा घर तै बाहर। के करण लाग रहा है, इस घर की बहू सै या। घणे ना जुलूस काढण की जरूरत ना घेर में। घरां चालो, उड़ै बात करूंगी मैं। लवा दे हाथ। लवा रखी माँ, इसती काढ ना तू, हो रही है। किसी बात करा बेटा, तेरा दिमाग कड़ै जा रहा है? मेरा तो दिमाग सेंटर में है, या क्या तो कोन सोचदी? मैं कड़ै जाऊंगी, जो लेके आया था, जो ना दिखे थी। पर लेके आया था तो तने नू थोड़ी छोरे, के करण लाग रहा है? हैं, दुख तो मैं तो माँ में पहले नहीं पड़े थे। अरे मैं के थोड़ा दुख काट रही थी जो तू ये दिन दिखाण लाग रहा है? मैं ये चीज बर्दाश्त नहीं करूंगी। अर ले दोनों लिकड़ जाओ घर तै, अपणा दुख ने मैं आपे देख लूंगी। तू अपनी गलती नू कोनी मानदी कि हाँ, मैंने यो काम करया, गलती है मेरी, ना है, तन्ने कोन दिखदा यो? ना माँ, गलती मेरी है, मैं कित जाऊंगी, मैं सारा काम आप कर ले करूंगी। काम की जरूरत कोना, बोल रू सर ले बेटी, काम तो मैं आपे फूक लूंगी, आज ती भी कर दिया, यू मरी कोनी मैं। ना थारे गेल प्यार तै रहूंगी, तेरे गेल भी, दादी गेल भी। मन्ने यू काम करया, म्हारे घर क्यां तै ऊपर होके करया था, मन्ने यू काम जुणसा करया है, ठीक है। अरे मैं तो मेरी माँ बिना पत्ता भी कोनी ल्यारदा। माँ, मन्ने माफ कर दे, आगे तै इसी गलती ना होवे। देख ले बेटी, घर बसा ले। ठीक माँ, जुकर तू कहोगी नू रहूंगी। हाँ, बसाणा है तो ठीक सै, नहीं रापड़े। घणा ना बोले, घणे राह दिखाण आला हो गया के तू, हैं? घात में तो एक रै पटका जी कोनी, राह दिखावेगा यो। तेरे तै मन्ने कोन दिखाया, जुकर इसके घर क्यां ने इसके माँ बापां ने रिश्ती दिखा दिया। जब मैं भी उस टाइम पता नहीं राह दिखा देंदी, तेरे भी आँख हो जांदी। कोई नहीं माँ, कर रखी मन्ने तो गलती, मेरा तो हो रहा है, उसे गलती का एहसास हो रहा है, भुगतण लाग रहा हूँ। भुगत लिया ना, अरे बे के तो सारी उम्र भुगतोगे। या जो याणी उम्र की गलती हो ना, या बहुत भारी पड़ा है।